हेलो दोस्तों, आप लोग के बीच में हम एक गाना लाने वाले हैं। बहुत ही अच्छा, शानदार, मज़ेदार। अगर अच्छा लगे तो लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट में ज़रूर लिखें हमारा गाना कैसा लगा। हमारा चैनल सुनील इंटरटेनमेंट। जब हमें जाई नहीं हरवा बलम सुसकी दई दई रोमई। जब हमें जाई नहीं हरवा बलम सुसकी दई दई रोमई। बेड पैरो वही पर सही पैरो वही बेड पैरो वही मसहरी पैरो वही सजिया पैर अक्कल तकिया बलम तकिया लई लई रोमई। सजिया पैर अक्कल तकिया बलम तकिया लई लई रोमई। जब हमें जाई नहीं हरवा बलम की दई दई रोमई। जब हमें जाई नहीं हरवा बलम की दई दई रोमई। घरवा में रोमई आंगनवा में रोमई। घरवा में रोमई आंगनवा में रोमई। दारा पैर अक्खल साड़ी बलम अचरा धई धई रोमई। दारा पैर अक्खल साड़ी बलम अचरा धई धई रोमई। जब हम जाई नहीं हरवा बलम की दई दई रोमई। जब हम जाई नहीं हरवा बलम की दई दई रोमई। बागों में रोमई बगीचो में रोमई। बागों में रोमई बगीचो में रोमई। बगिया में नेबुला का पेड़ बलम नेबुला धई धई रोमई। बगिया में नेबुला का पेड़ बलम नेबुला धई धई रोमई। जब हम जाई नहीं हरवा बलम की दई दई रोमई। जब हम जाई नहीं हरवा बलम की दई दई रोमई।